सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नया संसद भवन में जायत देश के लोकतंत्र। महिला आरक्षण बिल कैबिनेट से मंजूर, आज कैल जा सका है पेश। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि चुनाव जितना जल्दी होवे उतना अच्छा। अब पुराना संसद भवन के साक्षी सदन के नाम से पुकारल जाए। आदित्य एलवन डाटा जुटाना शुरू कर देला। कर्नाटक के होयसला मंदिर विश्व धरोहर में शामिल हो गए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के सुप्रीम कोर्ट से राहत न भेटायल। सकरा मुजफ्फरपुर में विश्वकर्मा भगवान के मूर्ति विसर्जन के दौरान 3 आदमी के डूबे से हो गए मौत। एमएलसी राधाचरण के बेटा कन्हैया प्रसाद के भी ईडी कैलक गिरफ्तार। चीन के कैकन लड़ाकू विमान ताइवान के तरफ भरलक उड़ान। सोमालिया में आतंकी सभे 167 सैनिक के मौत के घाट उतार दिलन। गया आजाद पार्क में गणेश जी आज पधारतन। 10 दिन तक चलत गणेश उत्सव। बोध गया में वाहन के चपेट में आवे से 2 युवक के हो गए मौत, एगो हो गए घायल। गया जी के कैकन मोहल्ला में पानी सप्लाई बंद रहा। तीज परब सगर हर्षोल्लास के साथ मनावल गए। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कुश्ती में भारतीय पहलवान बिना पदक के खाली हाथ लौट आयलन। हॉकी रैंकिंग में भारतीय पुरुष नंबर 3 पर त भारतीय महिला नंबर 7 पर है। डेविस कप के अंतिम 8 में पहुंच गए ब्रिटेन और इटली। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।